हो सोखा बाबा की, जय हो महाराज की। जिया जग चूल्ही में लाग। कहा चलाइन, बहुत दिन के बाद तू हमके याद कैलू है। महाराज आपके चलाइन के एगो चुड़ैल तकलीफ दे रहल बिया। के बाहू अब ओकरा के भस्म कर दे। अरे महाराज रउआ जानत आनी ओकरा के, भैया के बड़की पतोहू सुमन के बात कर रहल बानी। अरे वो बेचारी का तकलीफ देई, तू हमरा तंत्र मंत्र से ओकरा के बाँझ बना चुकल बाड़ू। ई तकलीफ से बढ़ होकर आओ का तकलीफ हुई। अरे लेकिन महाराज वो मनुष्य तबू नहीं खे मानत ना। भैया के छोटकी पतोहू के लइका के संगे खूब लाड़ लगावतिया, ओकर बच्चा के संगे खूब खुश रहतिया। ये सब देख देख के हमार करेजा जल जात। हम तो चाहतानी कि छोटको और ओकरा बच्चा से वो नफरत करे, लेकिन वो उल्टे ही गंगा बहा रहल बिया, प्यार ममता के गंगा बहा रहल बिया। अरे तब बेटवा के माई के भड़का दा, वह काम में तू मंत्रा से भी 2 कदम आगे बाड़ू। महाराज अरे हम मजाक करता नहीं। जिया जग चूल्ही में लाग। अरे महाराज हम सब कोशिश कैले ले बानी, छुटकू के दिमाग में शक के बीज भी डाल देले बानी, लेकिन सुमन के मोहिनी मंत्र से डर लगेला। पता ना कब ओकर पासा पलट जाए। अरे और तो और आजकल तो वो हमके भी धमकी देवे की कोशिश कर दिया। ये संकेत तो ठीक नहीं खे। तू का चाहता लो? हम तो चाहता नहीं सुमन के खुशी में आग लगा दी। ऐसा कौनो उपाय करी कि वो अपन नाम लेवे में भी नफरत करी। जिंदा तो रही, हाँ जिंदा तो रही, लेकिन हर पल अपन मौत के कामना करी। वो बांझ हमके धमकी दे रहल बिया, हमके। ठीक बा, 2 दिन के बाद अमावस्या बा। हाँ तो हर काम हो जाए। जय हो महाराज, जय हो। अब गिनती गिनला का जरूरत बा, जितना बा उतना ठीक बा। जिया जग चूल्ही में लाग। जय हो। जय वाली पत्रकाली। महाराज जल्दी करी ना, केहू आ जाई तो। फिर टोकलेते ऐसन मंत्र मारब की नागिन बन जाइबू। वो बिना जहर वाली। ठीक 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 करी। नागिन मालिक मालकिन मालिक मालकिन देखा तोहरे घरे में आग लग गई बा। हे देख ई का भइल। ई का हो? ई त टोना टोटका हजी। ई त लागत हमारे घर पे केहू के बुरा नजर बा दीदी। लेकिन हमनी से केकर का दुश्मनी बा? केहू हमनी के का बिगाड़े चाहता?
और जर जमीन के भी कोनो झगड़ा नहीं खे। अरे रउआ एकदम बुरबके बानी का जी। ई त केहू जलन के भावना से भी कर देला। जलन? ता का? लेकिन कौना बात के जलन? हमके तो कुछ समझ में नहीं किया आवत। पता नहीं घरे में का हो गइल बा, हमरे तो समझो में ना आवता। हमरा के तो लागत बा ना बैजू, ई घर पे ना केहू के बुरा नजर पड़ गइल बा। हाँ हमरे तो बुआ संदेह लागता, उहे तो ना जादू टोना कैले बा। जादू टोना? ए बैजू हमरा के ना बहुत डर लागता। है पागल, हमरा रहते तोहरा के डर लागत। अरे यहाँ घरे में हम नौकरी करत आड़ी, हमरा के हल्के मत ला। अरे हम अच्छे अच्छे बड़े बड़े भूत प्रेत के ना पानी पियाई देले, आधी रात के शमशान में जाके भूते और चुड़ैनी के नानी याद दिलाई देले। का? हाँ। अरे बाप रे बाप, सही में हो? पागल, अरे तू एक दाए हमरा के मौका दा, हमरा से बियाह कैले, भूत चुड़ैन तोहार गुलामी करी है, गुलामी। अरे का बताई, हमरो के भी बहुत मन करता तोरा से बियाह करे के, लेकिन अच्छा भइल तू अपना सच्चाई बता देला। हाँ एगो काम करा, तू भूतनिया चुड़ैनी के शमशान में जाके ना उनका गुलामी करा। हाँ इस सब के हमरा के जरूरत नहीं है। बुआ के भौजी के पास छोड़ के आइल बड़ू का? ना बुआ जी के पास। जी आजाक चूल्हे में लाग। इकुल का मजाक है बाबा? ये मजाक नहीं खे, मजाक तो तोरा साथे हो रहल बा, जो तोरा के दिखाई ना पड़ता। का मतलब? एकर मतलब ई बा कि तोरा बेटा के साथे तोरा घर में षड्यंत्र हो रहल बा। कबूतर के नियन आंख मूंद के बैठल बाड़ा। का सोचत बाड़ा कि कबूतर नियन आंख मूंद के बैठब तब बिलारी से बच जाई बा? बाबा तो फालतू बात मत करा, साफ साफ बोलो जन बोले के बा। एगो बांझ औरत अपन जलन के कारण तोरा बेटा के नुकसान पहुंचावे चाहती है। सावधान हो जो, ना तो रोवे खातिर आंसू भी कम पड़ जाई। हमार बात याद रखी है। जिया जाग चूल्हे में लाग। प्रीति, अब भौजी की नजर भी हमने के लेका पे ना पड़े के चाहिए। चला। अरे रिनवा तू प्रैक्टिस कैल, जल्दी तोरो बियाह भी करवा दे। रीना ना आजा बाबू, बाबू के मालिश की टाइम हो गई। आजा रे बाबा, आजा मेरा बाबू। छुटको, सुमन के हाथ से बबुआ के कहाँ छीन लेलू हा? ओकर मालिश करे के समय हो गइल बना। अम्मा जी, कौन दूसर लोग के हमार बच्चा के चिंता करे के जरूरत नहीं खे, हम अपना बच्चा खुद देख ले। चलो। पूरा फिल्म देखे खातिर अभी डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।